नक्सली प्रवक्ता विकल्प ह एक प्रेस नोट जारी करके प्रदेश सरकार ले वार्ता के इच्छा जताए रहिस, लेकिन वार्ता ले पहिली कई कड़ा शर्त रखे हे। अब एती सीएम बघेल ह भी वार्ता बर शर्त रख दिए हे। नक्सल दंडकारण्य जोनल कमेटी कति ले प्रवक्ता विकल्प के हस्ताक्षरित प्रेस नोट म कहे गए हे कि यदि प्रदेश सरकार उनकर मांग मानही, त वार्ता बर तैयार हे। नक्सली मन राज्य सरकार ले वार्ता बर अनुकूल वातावरण तैयार करे के अपील करे हे। शांति वार्ता बर माओवादी नेता विकल्प ह शर्त रखत कहे हे कि प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल माओवादी पार्टी, पीएलजीए अउ अन्य संगठन ऊपर लगाए गए प्रतिबंध ल पहिली हटाए, हवाई हमला बंद कराए, बस्तर म स्थापित कैंप अउ फोर्स ल वापिस भेजय। वार्ता ले पहिली जेल म बंद उंकर नेता मन ल रिहा करे जाए। एकर अलावा वार्ता बर मुख्यमंत्री अपन राय स्पष्ट करय। उहें, मुख्यमंत्री ह कहिस के नक्सली लगातार सिमटत हे, हमर जवान नक्सली मन ल लगातार मात देवत हे। एक तो पहले जो नक्सलियों ने कुछ पर्चा वहाँ फेंका है, जिसमें उन्होंने बातचीत करने की शर्त रखी है। मैं स्पष्ट कर देना चाहता हूँ कि पहले ही मैंने कहा है कि नक्सली भारत के संविधान पे विश्वास व्यक्त करे, उसके बाद किसी भी स्तर पे और किसी भी मंच में बात की जा सकती है। तो सबसे पहले जो मेरी शर्त है कि भारत के संविधान पे विश्वास व्यक्त करते हैं या नहीं करते। जैसे योगी जी भी मुख्यमंत्री थे साहब, यहाँ बलरामपुर में आए। अभी आपने देखा, 3, 3.5 सालों में नक्सली अब सिमट के रह गए हैं। थोड़े बीजापुर और नारायणपुर इलाके में, जो अबूझमाड़ का एरिया है, वहीं तक सिमट के रह गए हैं। बचत जगह पूरी खाली करा ली गई है और वहाँ निर्माण कार्य भी, शासन की योजनाओं का लाभ वो लोग ले रहे हैं, चाहे वो शिक्षा का हो, स्वास्थ्य का हो, चाहे रोजगार मूलक कार्य, वो सारे कार्य संचालित हो रहे हैं, जिससे आम जनता का रुझान, मतलब हमने जो नीति अपनाई, विश्वास, विकास और सुरक्षा, और इसके तहत चलते हुए विश्वास पहले हमने जीता, चाहे फॉरेस्ट राइट का पट्टा देने की बात हो, चाहे जमीन वापसी की बात हो, चाहे शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार के काम जो हमने कराए, उसके कारण से लोगों के जीवन बड़ा परिवर्तन आया है और इसके कारण से नक्सली बहुत पीछे चले गए हैं, उसकी भर्तियां भी बहुत कम हुई। तो अब भारत के संविधान पे विश्वास व्यक्त करें, बातचीत करने के तैयार है। फोर्स तो अपना काम कर रही है, यदि उन पे आक्रमण होगा तो छोड़ेंगे कहाँ। और पिछली सरकार में आपने देखा होगा कि कैंपों पे हमला होता था, नक्सली कैंप में हमला करते थे। अब हमारे जो जवान हैं वो आमने सामने लड़ाई कर रहे हैं, उसको घेर के या तो सरेंडर हो रहे हैं या वो फिर मारे जा रहे हैं। तो ये सामने लड़ते हैं। तो इस बात की खुशी हमें है कि हमारे जो जवान हैं वो केवल कैंप में शहीद नहीं हो रहे हैं, लड़ के शहीद हो रहे हैं और मार रहे हैं, इसका हम पीछे हटे। तो हम उसमें और जितने कैंप खुले हैं, पहले तो बफर जोन में खुलता था, अब तो उसके मांग में जाकर खुला है। चाहे मिनपा की बात करें, चाहे सिरगिल की बात करें, और जितने भी कैंप खुले हैं वो कोर में एरिया में कैंप खुले हैं। तो इसके कारण से पहले लोग, सड़क यदि बनाई जाती थी तो लोग समझते थे कि ये फोर्स के लिए आने जाने के लिए बना है, या कैंप खुल रहा है तो हम लोगों को मारने के लिए आ रहे हैं। अब उल्टा हो रहा है, अब लोग डिमांड कर रहे हैं कि कैंप खुलना चाहिए, अब लोग डिमांड कर रहे हैं कि हमारी सड़कें बननी चाहिए।